शांति, ओम शांति। देखो माता जी, मैं आपने अपना अनुभव सुनाऊंगी कि ज्ञान तै पहले के जिंदगी थी, के जीवन था, अर क्यूकर ढोया करते। अर यो भगवान का ज्ञान हमने भी था, सुनो, न्यू एक दिन सुण्या था, न्यू सुणते सुणते म्हारा फेर जीवन किसा बदल गया। किसे दुख थे, किसे हारी बीमारी, दर्द, रोग, पीड़ा कितनी थी। अर इस ज्ञान में आए पाछा हम इतने सुखी हो गए कि कोई रोग नहीं, बीमारी नहीं, कोई किसे किस्म का भी दुख दर्द नहीं रहा। तो यो भगवान का ज्ञान सै, भगवान का कहना, भगवान का लाया पत्ता हल्लै है, भगवान नै जड़े बैठावां, जड़े लावां, तो यो म्हारे खातिर आवै है भगवान, और किसे ताईं नहीं। मेरा शरीर का नाम तो है संतरा और गाम बड़म्बत हूँ, मैं एक आत्मा हूँ। तो देखो, मैं पहले इतनी दुखी थी, इतनी दुखी, आड़े आप बैठे हो, इतने में तो कोई नहीं होगा, ठीक है। सब तै मोटा दुख तो के था खाण नै, जब रोटी नहीं मिलै आदमी नै, आला सुक्का तै पेट नहीं भरै, तो इस तै बाद और के दुख होगा, ठीक है। खूब रोज मेरा काम धंधा करना, मार पिटाई सहन करनी, रोटी मिलै ना, सब सच बूझो तो सुक्का चुन के, वो भी बळदां के डांगरां का आगे मिलाण का होता ना, सारी ढाळ का मिल्या ओड़ा, उसके गल्ले मार मार के नै दिन काटे थे। और ऊपर तै मार, उस मार का के बण गया, चोट का बा बण गया। सरक्या जा ना गोड्यां तै, शरीर तै, किते तै भी। इसा समझ लिया जिसा गाळ का रोड़ा, तू आई तन्नै ठोकर तै बगा दिया, मैं आई मन्नै बगा दिया, यो हाल था। और कति बहुत बुरे दिन थे, टोटा भी देश तै न्यारा। ऊँ डांगर बांधे रहते, दिक्कत के थे, दूध के थे ना, मूत के थे ना, क्या है के ना, वै 2 महीने दूध देते, उन्हां आगे किमे ना गेरे तो क्यूकर देंगे वै। न्यूए डोला ठाए हांडणा पड़ता, मांग्या सीत था, उसमें तै भी ना मिल्या करता। सब तै कष्ट के दिन थे, हैं? और जब इस ज्ञान का बेरा पाट्या, बेरा पाट्या तो जब इस ज्ञान नै सुणन खातिर आए, तो मैं आश्रम पर चली गई एक दिन सुणन खातिर। आश्रम पर चली गई तो लुक म्ह सब तै किसे ताईं ना बताई, चली गई, सुण्या, बैठी, बाबा की दृष्टि ली, ज्यूकर न्यू बाबा के चित्र टंग रहे थे, उनकी दृष्टि ली, तो इसा होया, हल्का हल्का फील सा होया। हल्का फील होया तो मखा हाँ सै, तो फिर न्यू विश्वास सा होया, सै तो आड़ै कोई शक्ति। अगला संडे नै फेर गई, उस तै अगला नै फेर गई मैं, तो इसा होया जणी तो बाहर है बोझ तार के अर नहा धो के नै माणस आराम करके हल्की देही हो जा कर ना, इसा हो गया सुणते सुणते उड़ै। हाँ, मखा कुछ तो सै। फेर तीसरा चौथा एतवार गई तो मेरी बेबे है, यो घर मेरा, यो बेबे का, मैं उस ताईं बतागी। मखा मैं उड़ै जाऊँ ओम शांति में, मखा न्यू कह देंगे, आदमी तो मर गया अर कोई आ गया तो पाछै तै अक ताळा मूंद राख्या, रात कड़ै रहवै है। छोरा लाखण माजरै जाया करता है, बड्डा ब्याह राख्या था, वो न्यारा था। बहू इसी आगी, खाणा खा ले अर खाण दे ना। मैं तो न्यू कह दूं, कमर में थेगड़ी ला दूं, मैं इतनी बोलूं अर इतनी जाणूं बात, अर वा न्यू कह, मैं ला के पाड़ दूं। म्हारा सारा कुणबा का उसनै अर उसकी माँ नै जीणा हराम कर राख्या था कति। पड़ोसी भी दुखी थे उस तै, और तो के है। पड़ोसियां नै भी घर छोड़ के नै जाणा पड़्या, मैं हम रहण लाग गए। गंडासी दराती उन खातिर भी ठाए रहती। अर म्हारी गैल तो न्यू कहती, तन्नै जेळ दिखाऊंगी, तन्नै जेळ दिखाऊंगी। मैं देख लेंगे, जेळ भी माणसां ताईं बणी है भाई, देखी जाएगी के उड़ै खाएंगे जेळ में। फिर वो पटमेली ठाई जो ना हो है माता जी, भर के ना बाल्टी में तै दूध के मग्गे अर न्यू बगा बगा गाळ में, सारे डोबरे न्यू फोड़ दिए। इसी थी, न्यू कहती, ले इब फेर बगाऊं, इब फेर बगाऊं। रोटी पोई पाई, हम अपनी ठा के चार रोटी खा के अर मनमाना बोहिया में पाणी का भर देती ठाडा। फेर गैल की गैल खाओ तो पोमती खा लो, कोई ना तो ना सीने पर हम। उसका आगे तो या हाल थी, अर सासू का राज में सासू थी जब रोटी दिया ही नहीं करती, अर फिर बहू इसी आगी। तो तम न्यू बताओ, ये दुखां में किमे कमी भी थी, हैं? ऊपर तै फेर वो आदमी मर गया, पहले एक्सीडेंट होया, फेर उसका कैंसर होगी, 7 साल भुगत्या, 7 साल में उसका कमाई किमे रही नहीं, काम तो वो ही करया करता जमींदार का। भाई था वो न्यारा हो गया, मेरा इतना कर्जा हो गया सिर पे। वो एक छोरा उसने संभालने लग गया रहता, एक वो गाड़ी घोड़ा जाता, उस तो बहू का आगा नाम था, मेरा कर्जा हो गया। फिर वो शरीर छोड़ गया, छोड़ गया तो फिर मखा न्यू होगी सोच, मखा इब यो कर्जा क्यूकर उतरेगा? ना भूख लागती, ना नींद आमती, टेंशन पागल होगी दिमाग ते। किसे ने किमे बोल दूं, किसे ने किमे बोल दूं। तो फिर भगवान न्यू कहे ना, सबका यो राम रुखाली है, भाई का भाई नहीं साज, भगवान सबका है। अर भीड़ पड़ी में वो काम आवे है। मैं भगवान ने भेजी उड़े, जनी तो कोई न्यू कहे चाल तू उड़े, ना मन्ने कदे सुण्या था, ना नाम न्यू बेरा था, ना ओम शांति किसी हो है, के हो है। ले भाई देखण उड़े गया, मैं तो देखण खातिर गई थी। देखण गई तो भगवान ने इसा हाथ पकड़ा, मैं तो अपनी बना ली। अर उस दिन तो मिल्या, उस दिन पाछे तो सै, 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 जो कह ना, पड़ तो एकदम गधड़ देसी जार पड़िया माँ का एक एक पैड़ी, एक एक पैड़ी आराम आराम ते। भगवान ने इसी करी, सारे डांगर बिक गए थे, कुछ नहीं था। मैं कहा, यो कर्जा क्यूकर उतरेगा, यो कर्जा क्यूकर उतरेगा, न्यू रहा करती। इस मालिक ने सारा कर्जा तरवा दिया। अर आज वाहे बात से भगवान की दया तो मौज कर दी इसने। इतना दर्द रहा करता शरीर में, वा मार दुख्या करती, गोड्या तो चल्या ना जाया करता। मैं जाण लागी, मैं कहा, दीदी, मन्ने भी सेवा पर ले चाल्या करो, ज्यूकर आज आ रहे ना सुनान दीदी, न्यू जाती जब। मैं कहा, 3 बजे ताई आ लो ना, उड़े उड़े ले चाल्या करो। 3 बजे आके फिर मन्ने भैंस खोलनी थी। मैं बोली, ठीक से माता जी, चाल्या करो, 3 के तो 4 भी बज जा चाहे। मैं आन के ना जब बाहर तो भैंस खोलती, रुपया की ले आमती, अपनी न करती, जुड़ती, बांधती, वो छोरा लखण माजरा जाता। भगवान ने खंदाया, जब भाई उसने उड़े काम मिल गया। सह, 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 सह करके न एक आधा डांगर पाल्या, बेच्या अर कर करा के न आधी किलो दूध ल्यामती, छोरा आमता तो ल्यामती, ना आमता तो ना ल्यामती मैं। वा पड़ोसन भी न्यू कहती, या क्यों के ले जाना का, क्यों है ले जाया कर तू? मखा ना बेबे, उस ताई बताई सारी कहानी। मखा ले तो जा घणा है, पीना भी अच्छा लागे। फिर जब पिया जा ना, जब दूसरा आदमी देड़ ना फोड़ता हो। इब कर्जा मांगणिया घरां 1000 में ले लेके ना आड़े 36-56 भोग खाए जा, तो लोग दुनिया के कह गिर के वो भगवान कहेगा। तो इतनी बुरी दशा थी माता जी, काम कर लेती तो भी पिटती, ना करती जब भी पिटती। पहले उस आदमी ने, ननद ने, देवर ने, सारया ने, बूढ़ा सुसरा था, उनने सारया ने पीटी। वह मरया पाछे चले गए, वा बहू इसी आएगी, फिर वा पीटन लगी। तो इस परमात्मा ने देखो, यो मिल्या पाछे इतना काम का है। आप सुनो हो, इब सारे इस भगवान का गैल लाग लियो, छोड़ियो ना इसने। सारे वारे न्यारे करवा देगा, मेरे सारे वारे न्यारे करा दिए इस मालिक ने। ठीक है, फिर मेरी बेबे ताई बताएगी मैं, उस बेबे ने शाम ताई सारा रिश्तेदारियां में फोन कर दिए, या ओम शांति में जा है, ओम शांति में जा है। वो छोरा लखण माजरा है, फोन वो ले रहा है, वो कहतो रहा, फोन आवा सबके, तेरी माँ तो बात करा दे, तेरी माँ तो बात करा दे। वो एतवार ना आवे, एतवार ना आया तो बोला, माँ सबके फोन आवे हैं। मखा इब एकदम आण लागे भाई, 6-7 महीने हो गए तेरा बाप ने मरया ने। मखा जब ताई किसे ने ना करया। बोला, ले कर ले बात, बात करवावे, वो न्यू कहे, ओम शांति में जा है। मखा हाँ। बोला, उड़े ना जाइए, ओम शांति में मत ना जाइए। जनी तो बेरा ना के उड़े कोई रोके है, के बांधे है, के बुड़के भरे है, कोई के करे है, बेरा है ना, सब ना न्यूए कहवे। फिर मेरी बुआ लागी कहण, मखा देख बुआ, उरा न सुन, जाएंगी मैं तो, जड़ा मने शांति मिलेगी ना अर सुकून मिलेगा, उड़े जाएंगी। तू आसाराम ने भी पकड़ रही रो, जेल में पड़ा, तू क्यों ना छोड़ती? मखा मने हिम्मत सी जुटाई, अर वो परमात्मा ए दे है हिम्मत भी। हैं, मखा तू उसने कोई ना छोड़ती, अर जाएंगी। फिर चुप हो गए। मेरी बेबे के फिर दाल नहीं गली, या तो जावे है ना माने। फिर वो छोरा सिखा दिया, छोरा सिखा दिया तो भी माँ भाई मैं तो जाएंगी, तू तो चला जा, डांगर ना, बालक ना, आड़े रुपया 24 घंटे लड़े मेरी गैल। सात घड़ी तो मैं अपना एक दिन तो टाइम पास कर आऊँ। न्यू बोला, ठीक से। फिर मेरी बेबे का चो नहीं पड़ी, फिर न्यू बोली, तेरा मामा ने कह, उस तो डरेगी यार, वो नाटक ना जब मानने गया जानते। वो मामा धोरा पर फोन कर दिए, किसने बुला लो, और इन्हें समझा दो, और या ओम शांति में जा है, उड़ै नहीं जाएगी, न्यू नहीं जाएगी। भाई बोल्या कि बहन जी आ जा, मखा मन्नै टेम कोन्या। न्यू बोल्या आ जा, कोई बात कोनी, एक दिन। मन्नै बोली मेरा भाड़ा कोनी। बोल्या मैं दे दूंगा किसा। बोल्या माँ मेरा व्यवहार कोनी किसा धोरै लेण देण का, मैं कोनी आऊँ। बात सै वा बता दे, के बात सै। बोल्या मिल लिया है, कई दिन हो गए, 8-7 महीने हो गए, इब ना मिल लिया, इब के मखा तेरा जागृति जागी मिलण की। बोल्या ना फिर भी आ जा, हमनै तो सब नै आणा पड़ेगा, तू एकली ए आवेगी। फिर मैं चली गई सोच साच के ना, बाबा नै खंदाई। फिर तो जो बाबा कहवै था वो ए करया, अर वो ए उसनै न्यू बूझती कि बाबा इब के करूं, राही भी वो ए बतावै था। चली गई माता जी। तो मैं जुकर भक्ति भावना की भी श्रद्धा सी आच्छी थी, सत्संग कीर्तना में जाया करती, तो जाती वो भाई न्यू कहता, बहन जी आज तो सत्संग सुणा। मैं कहा, वा भाभी छो में आई बोल के। न्यू बोली, क्यों? तन्नै तो पौआ मार लिया। बोल्या, या क्यूकर बोलै, इसमें भी एनर्जी चाहिए बोलण की। वो उसकै मारण भाज्या। मैं कहा, तू बोल बाली रह, तू ना बोल। मैं कहा, तेरा मार देगा किते बिना काम, तू मैं आप देख ल्यूंगी। मन्नै एक वो भक्ति का भजन गा के ना, फिर एक बाबा का याद करया था, कमाल करगी है मेरी ज्योति बिंदु आत्मा। ठीक है, वो मन्नै पूरा भजन उस ताईं गा के सुणा दिया। सुणा दिया तो न्यू बोल्या, बहन जी यो कड़ै सीख्या? मैं कहा, यो ओम शांति में। न्यू बोल्या, ठीक सै, बात बता दूं? मैं कहा, बता। बोल्या, तू आड़ै न्यू भेजी है, न्यू बुलाई हमनै, वा बेबे अर छोरा, अक या ओम शांति में जा री, इसनै रोक दे। अर इब जै तन्नै कोई रोकै ना अर कोई टोकै, तो तू मेरे धोरै फोन कर दिए, इब मैं देख ल्यूंगा, इब बेशक जा। क्यों जब वो लाग्या ना भजन सुणा या सुणा न्यू करे, मन्नै बाबा ताईं बता दी, बाबा तू है इसकी बुद्धि पै अर इसका जीभ पै बैठ के ना तू है इसका हाँ ना करवा दे, आड़ै फैसला मेरा। तो देखो बाबा नै मेरी इतनी सुणाई करी, इतनी परमात्मा नै सुणाई करी, भगवान इतना काम का है, इतना आज अपणा पेट का जाम्योड़ा भी नहीं। न्यू कहते ना, माँ बेटी का प्रेम हो, माँ बेटी का भी नहीं इतना, इतना उस परमात्मा का प्रेम। जो भगवान का गैल लाग लिया, उसके वारे न्यारे हैं। कोई गुरु, गोसाई, संत, महात्मा, ये तो किमे किमे चीजां में उलझाई जाएंगे, उड़ै यो कर दिए, उड़ै न्यू कर दिए, रुपये लागेंगे, टूणे टोटके करांगे, धरांगे, सत्संग कीर्तन उसे करावांगे, वो सहते गा बजा के ढोलकी ढालकी तर चली जाऊंगी, कोई आणी जाणी कोई ना उनमें। हैं, सत का संग एक परमात्मा का है, सत्यम शिवम सुंदरम, भगवान नै है। तो मेरी तो इतनी सुणी माता जी, इतनी सुणी, इसी किस्से की भी नहीं सुणी हो। भगवान नै सारी राही दिखाई। इब वह न्यू भी कह के छक लिए, अक हांडै है धक्के खाती। अरे धक्के, ये धक्के तो काम आवेंगे, जिन्नै भगवान मिल गया, भगवान मिल गया मन्नै, धक्के तो तम खाओ हो, आड़ै सारा दिन पड़े रहो टोटरे पेटा। इब सुथरा खावां, सुथरा ओढ़ां पहरां, सुथरे रहां, अर ना खर्चा, ना इतना और किमे। अर भगवान नै जब जरूरत हो क्या है कि छप्पर पाड़ के कहना दिया करै, न्यू ए दे दे है गदड़ गदड़। ठाली बैठ के खावां हां कती, दोनों माँ बेटा। ठीक है, तो माता जी जो मेरा गैल जो बणी थी, इतनी दुखी थी, परमात्मा का ज्ञान सुण्या तो इतनी सुखी होगी, हर तरह तै सुखी होगी। मेरा गोड्डे न्यू कुड़्या करते, जणी पके हुआ मराज कुड़ै है। मन्नै न्यू नहीं बेरा दर्द कित गया अर कित नहीं गया, कोड ब गया, कति ठीक है। बल्कि इब थोड़ा थोड़ा होण लग गया, क्यों इब उम्र का हिसाब आ गया। मैं 64 साल की होली, तो इब उम्र का हिसाब तो थोड़ा थोड़ा दर्द होएगा। तो देखो भगवान कितना काम का है। अर भगवान का न्यू का ध्यान लाया पत्ता हल्लै है, हनुमान भी आ गया सुणन। ओम शांति।